ये हरे आईटीआई कॉलेज, आप मन देख सकत हो मोहतरा के। अभी हमन जाथन बवंदाई तरफ जाबो, अउ अभी डेम ला भी देखाबो, बांधा हे छोटे से संगवारी हो। हमन आप मन ला पहाड़ में चढ़ के देखाबो नीचे के तरफ कैसे दिखथे। तो आप मन देख सकत हो यहाँ अभी एक ठो गुड़ फैक्ट्री बनत हवय, अभी बने बर अभी बचे हवय। ये साल तो चालू, लास्ट डहर चालू होहे, बाकी सब इंजन मशीन मन तो फिट हो गए, तो चालू जल्दी चालू हो सकत हे अभी, अगर 10 के बाद चालू हो जाए। और सबके अभी थरी के जावत हे, आप मन देख सकत हो धान के। मैं आनंद आप मन ला लेके जात हूँ बवंदाई, और साथ में फेर मैं आप मन देख सकत हो। ओकर बाद आप मन ला बढ़िया से देखाबो इसी के व्यू ला। चला संगवारी हो, हम ये देखाथन सामने का संगवारी हो, बांधा के ऊपर में आप मन ला देखाहूँ मैं, बांधा में कतेकन पानी हवय। तो अभी भाई ह मोर साथ में रहिस, ओकर लेगत हे अभी गाड़ी ला, तो मैं अभी चघत हूँ सीढ़िया ले, ओकर बाद देखाहूँ आप मन ला मैं बांधा के कतेकन पानी होला। अउ आप मन देख सकत हो, ये हरे छोटे सा बांधा, बवंदाई आवे त परथे संगवारी हो, ये बहुत अच्छा हवय। तो चला हमन अब आप मन ला देखाबो हमन बवंदाई जाके। तो हम जाथन अभी बवंदाई, तो चलो चलथन हमन बवंदाई। ओकर बाद ऊपर से हमन चढ़ के नीचे के व्यू ला देखाबो, कैसन हे। संगवारी हो, आप मन देख सकत हो, मैं पहुंच गया अभी बवंदाई में। वो अभी यहाँ आप मन ला हमन ऊपर चघ के देखाबो वीडियो ला भी। एमे गाड़ी में गिट्टी उल्लात हे, मंदिर उंदिर आव, फिर कुछ बनही आव। तो चला आप मन ला लेके जात हूँ मैं ह मंदिर के ऊपर में। चढ़ना पहिले रहा मंदिर के ह सीढ़ी चघे वाले गेट से, मतलब आप मन देख सकत हो। मैं जात हूँ ऊपर में, आप मन ला देखाहूँ मैं ऊपर जाके व्यू ला कैसे दिखथे। चला हमन चलथन पहले ऊपर। संगवारी हो, मैं अभी जाके ऊपर ले देखात हूँ आप मन ला व्यू। मोर साथ में फिर आज महेंद्र भाई। तो संगवारी हो, अभी ऊपर जाना अभी बाकी है, अभी मैं ऊपर से आप मन ला देखाहूँ जाके नीचे का व्यू ला। तो संगवारी हो, चला चलथन पहले ऊपर, ओकर बाद आप मन ला देखाहूँ नीचे के नज़ारा ला। तो चलो चलते हैं। संगवारी हो, हमन सीढ़ी चढ़ के थक गए हैं, तो थोड़ा सुस्ताबो हमन। संगवारी हो, गर्मी के दिन में पानी भरे बर टंकी मन ला बीच-बीच में बनाए गए हे और पाइप भी आए हे पानी ऊपर चढ़े बर। आप मन देख सकत हो, मैं अब चढ़े हूँ, अभी आधा बीच में हूँ, अभी पूरा भी नहीं चढ़े हूँ। आप मन देख सकत हो पूरा नीचे के व्यू ला, गाँव मन कैसे दिखत संगवारी हो, आप मन देख सकत हो। संगवारी हो, मंदिर ह थोड़ा से बचे, आप मन ला देखात हूँ मैं यहाँ से थोड़ा सा दूर आऊ बचे, हमन चला चघ के ऊपर के व्यू ला देखाथन आप मन ला। तो चला चलथन जल्दी से। तो संगवारी हो, हम फाइनली ऊपर में हम चढ़ गए हन, आप मन देख सकत हो नीचे के व्यू ला, बहुत सुंदर दिखत हे संगवारी हो, गाँव मन बहुत सुंदर दिखत हे, गाँव के मैदान पूरा क्षेत्र मन आप मन देख सकत हो। संगवारी हो, शायद एहू मन मंदिर बनत हे, आप मन देख सकत हो, दू खंड के हवय ह, अउ आप मन देख सकत हो पहाड़ में हम पूरा हन, अउ एक मंदिर ए हरे, अउ एक ठो दे हे, अउ बाकी मन ऊपर में हे, तभी हमन चढ़बो ऊपर। तो चला हमन देखथन ऊपर चढ़ के। आप मन देख सकत हो संगवारी हो बवंदाई के व्यू ला। महादेव, एमे महादेव मंदिर बनाए, आप मन देख सकत हो बीच में। पूरा यहाँ से, यहाँ ले आप मन ला पूरा नज़ारा ला दिखा देथव मैं ऊपर के। सोलर वाला लाइट लगे हे मेरा। अब यार संगवारी हो, बगल वाले पहाड़ आप मन देख सकत हो, नीचे में राहेर वगैरह लगे हवय, हरा भरा दिखत हवय साथ में। मन देख सकत हो नीचे में लगे ओमन खेत खारे और बीच में होए वो बस्ती हे, झिरिया के बस्ती वो। ऊपर चढ़बे संगवारी हो, बहुत सुंदर नज़ारा हे, अउ आप मन भी देख सकत हो दृश्य ला, बहुत सुंदर लगत हे ऊपर में चढ़ के देखे म। तो बरसात के सीजन में थोड़ा सा ज़्यादा हरा भरा रहिथे, अभी थोड़ा सा कम हो गए हे यहाँ के हरा भरा ह। और देख सकत हो आप मन, बड़े बड़े चट्टान हवय, नीचे में गुफा रही संगवारी हो, वहाँ तो आप मन ला अभी नहीं ले जाओ। तो संगवारी हो, मैं आ गया बवंदाई के ऊपर में, आप मन देख सकत हो मोर चारों मुड़ा खाई है, बीच में पहाड़ है संगवारी हो, ओखर ऊपर में मैं हवा और साथ में मंदिर भी है, आप मन देख सकत हो बवंदाई के मंदिर है साथ में। मैं आ गया हूँ अभी पहाड़। पहाड़ के ऊपर मा। संगवारी हो, हरे गुफा आप मन देख सकत हो, नीचे उतरे ल पड़थे, गुफा हे, गुफा के द्वार हरे, आप मन देख सकत हो। अभी मैं फिलहाल नहीं उतरत हूँ गुफा में नीचे उतरे बर, तो चला हमन अभी चलथन अभी। आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ पानी के पिए बर सुविधा भी है। ऊपर मा जाली लगा दे हे कपड़ा, अउ बीच मा आप मन देख सकत हो यहाँ पानी लगा हे, मोटर से भी पानी आवत हे। तो संगवारी हो, अभी पानी के सुविधा भी आप मन देख सकत हो, जो ला प्यास लगथे यहाँ आके अपन पानी पी सकता। अभी हमन जाबो नीचे। अब बीच बीच में टंकी बना है संगवारी हो, बहुत ऊपर है, तो पानी प्यास लग जाथे सीढ़ी चघबे त। अब हमन उतरत हन सीढ़ी ले। तो संगवारी हो, वीडियो फोटोग्राफी हो गए, अब हमन नीचे उतरत हन, अब जाबो घर। तो अभी उतरत हन हमन सीढ़िया ले। संगवारी हो, ये भवन, नीचे में भवन बहुत सुंदर बने हवय, आप मन देख सकत हो। नवरात्रि के समय यहाँ जोत जंवारा रहिथे, यहाँ आप मन ल बहुत ज्यादा भीड़ रहिथे। तो अभी हमन जावत हन घर, पूरा आप मन ला वीडियो देखे बर मिल गए पूरा। हमन अभी जात हन घर।